जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। प्रदेश के माओवाद प्रभावित गांव मन म नियद नीला नार योजना माने आपका अच्छा गांव योजना शुरू करे जाही। काली विधानसभा म ए घोषणा करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बताइन कि ए योजना के तहत माओवाद प्रभावित क्षेत्र मन म शुरू करे गे 14 ठिन नवा कैंप मन के 5 किलोमीटर के परिधि म अवइया गांव मन म 25 ले जादा मूलभूत सुविधा देवाए जाही। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज विधानसभा म घोषणा करिन कि प्रदेश म स्वास्थ्य विभाग म कर्मचारी मन के अटैचमेंट समाप्त करे जाही। राज्य म मेडिकल ऑफिसर अउ विशेषज्ञ चिकित्सक मन के भर्ती प्रक्रिया शुरू हो गे हे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज विधानसभा म बताइन कि हालेच म अपन डिग्री पूरा करइया 246 एमबीबीएस डॉक्टर मन ल मेडिकल ऑफिसर के पद म अउ 21 डॉक्टर मन ल विशेषज्ञ चिकित्सक के तौर म पदस्थ करे जाही। प्रदेश के जम्मो नगरीय निकाय क्षेत्र मन म अटल चौक के निर्माण करे जाही। काली विधानसभा म उप मुख्यमंत्री अरुण साव ह अनुदान मांग ऊपर चर्चा के दौरान ए घोषणा करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव के उपस्थिति म पूर्व विधायक प्रमोद शर्मा अउ विधान मिश्रा समेत कांग्रेस अउ जनता कांग्रेस समेत राजनीति अउ सामाजिक क्षेत्र के कई झिन लोगन मन भाजपा के सदस्यता लेन। महिला अउ बाल विकास विभाग डहार ले महतारी वंदन योजना ले जुड़े जानकारी अउ समस्या के समाधान बर राज्य स्तरीय कंट्रोल रूम के स्थापना करे गे हे। कोनो भी तरह के जानकारी बर टोल फ्री हेल्पलाइन नंबर 1800-2334-448 जारी करे गे हे। छत्तीसगढ़ के आठ झिन युवा 1 ले 7 मार्च तक रूस के सोची शहर म राखे गे वर्ल्ड यूथ फेस्टिवल म शामिल होही। ए फेस्टिवल म 193 देश के लगभग 20,000 युवा शामिल होही। कांकेर जिला म सुरक्षा बल मन ह वट्टेकाल के जंगल म एक आईईडी बरामद करके ओला मौकाच म नष्ट कर दिन। अउ प्रदेश म 18 फरवरी या ओखर बाद पश्चिमी विक्षोभ के सेती मौसम म बदलाव के संभावना हरय। प्रदेश के उत्तरी भाग म न्यूनतम अउ अधिकतम तापमान म मामूली गिरावट आ सकत हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।